अरे जल्दी जल्दी करो, अभी तीन ट्रैक्टर माल अउ भरना हे। हाँ सर। ए ले सेठ, 1 साल के 8000 रुपया ब्याज। ले ठीक हे, अउ कभू जरूरत पड़ही त बताबे, है ना? सब ला 2 रुपया ब्याज में देत हूँ, तो एला 5 रुपया ब्याज में दे रहे हँव। मतलब 3 रुपया के फायदा, भारी होशियार हस गुरुदेव। वो तो मोर पैदाइशी आदत हे। चल, सब पैसा ल बैंक में जमा करना हे। गुरु, आघू म तो पुलिस हे। त का करही बे, हमन डकैती थोरे करत हन, तेन डर्राबो। चेक करही त कैसे करबो? अरे काबर चेक करही, हमर मेहनत के पैसा हे। मोर तो प्रेशर बाढ़े लगिस। हमन जान सर? हाँ, ले जा। रोक, रोक, रोक। लागिस थोरे? ए दादा, अलहन हो गे, अब कैसे करबो गुरुदेव? जाओ, कोंटा म खड़ा हो जा, हैं? ए साले मन ला त मैं बतावत हूँ। कैसे बे, देख के नहीं चला सकत, ओखर नुकसान ला कोन भरही अब? अरे एमा मोर का गलती हे, तहीं साइड करे ल केहे त मैं लगवात रहेंव, उही साले आके खुदे ठोकत हे। साले मोरे आघू म ठोकत हे, अउ नी ठोके हँव किथस बे, चल एखर नुकसान भर बे। ए महोदय, तमीज से बात कर, कतका देना हे यार, कतका देना हे बता। अबे। कतका देना हे यार? कतका के नुकसान होय तोर? 5000 सर। ए जलेश्वर, एमन ला 5। अब जी म जीव आइस भैया। ए जलेश्वर, कति हस बे? हाँ, आवत हँव। ओ दे जलेश्वर आवत हे, एमन ला 5000 देवा दे। का हो गे गुरुदेव? ओ बैग में पैसा हे, एमन कतका का तोला दे। बहुत पैसा हे, कतेकन दे ल कहिस? 50,000 दे दे। हो गे गुरुदेव। अउ सुन, ज्यादा हवा म उगलना ठीक नहीं रहे। ए सर, मोला मत सिखा। साले ल 5000 दे हँव, तभो ओखर तेवर कम नहीं होइस। 5000? तहाँ ओला कतका टाइम 5000 दे हस गा? अरे तहीं दे हस तेने ल कहत हँव। फेर मैं तो ओला 50,000 दे हँव। कैसे गोठियाथस बे? 50,000 कोन दे ल कहिस तोला? तहीं नहीं कहे, ओमन जतका मांगही ओतका दे देबे कहिके, ओमन 50,000 मांगिस त मैं दे दे हँव। ए दादा, मैं ओला 5000 केहे रहेंव, सारा मन 50,000 मांग लिस। ए दादा, अउ कउखन भागियो गे। अइसन झन देख गा, डर लगथे। एमा काय डरबे? तोला मारहूँ थोरी, बनेच्चे मारहूँ।